सूरतुल क़ारियह मक्कियह, आयात 11 और रुकू 1। आइए वर्ड बाय वर्ड इसको सीखते हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल क़ारिअह, अल क़ारिअह, मल क़ारिअह, मल क़ारिअह, अल क़ारिअतु मल क़ारिअह, वमा अदराक, वमा अदराक, मल क़ारिअह, मल क़ारिअह, वमा अदराक मल क़ारिअह, यौम यकुनुन नासु कल्फराशिल मबसूस, यौम यकुनुन नासु कल्फराशिल मबसूस, वतकूनुल जिबालु कल्इह्निल मंफूश, वतकूनुल जिबालु कल्इह्निल मंफूश। फ़अम्मा मन ثقلت موازينه فهو في عيشة راضية، فأما من ثقلت موازينه فهو في عيشة راضية، وأما من خفت موازينه فأمه هاوية، وأما من خفت موازينه فأمه هاوية، وما أدراك ما هي، وما أدراك ما هي، نار حامية. صدق الله العظيم.